NGOs वगैरह को लाखों लोगों तक मुतारिफ करवाना चाहते हैं तो आज ही राब्ता करें। राब्ते के लिए marketing manager Amir Bakhsh Marri, mobile number 0333 2988011। Radio Buzz FM 99.4 Jamshoro Hyderabad. राहत मिले थी दर्द में हो, राहत मिले थी दर्द में, माँ प्यार था सदके। आया अंगण अजीब नसीब बलाया, अंगण अजीब नसीब। अबा पुनल छा पियो करी अबा, जल्दी करो यार, मूंखे रेडियो त खणी ॾे। बज़ FM 99.4 जेको अथई न रेडियो चैनल ڄامशोरो हैदराबाद जो, उन ते यार सुठा सुठा कलाम ऐं प्रोग्राम ॿुधी दिलि सफ़ा ख़ुशि थी वेंदो अथमि। ॿुधंदा रहो बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad. Creating buzz in the radio industry. Buzz FM, Absolute Radio. अस्सलामुअलैकुम जामशोरो, अस्सलामुअलैकुम जामशोरो हैदराबाद कोटड़ी, जहाँ जहाँ तक मेरी आवाज़ जा रही है सभी सुनने वालों को, मोहब्बत करने वालों को, प्यार करने वालों को आज रमीज अली और जो का सलाम मोहब्बत। जनाब कैसे आप, कैसे मिजाज, किसी गुजर सबकी ज़िंदगी, उम्मीद करता हूँ बिल्कुल ठीक ठाक होंगे, खैरियत से होंगे। ज़िंदगी लम्हों को, हसी लम्हों को, हसी लम्हों को एंजॉय कर रहे होंगे अपनों के साथ, उनके साथ जो आपसे मोहब्बत करते हैं और उनके साथ जो आपसे इतनी मोहब्बत करते हैं कि आप सोच भी नहीं सकते। बहुत सारी नेक तमन्ना लेकर प्रोग्राम हाजिर, खूबसूरती के रंग ओबीडी क्रीम के संग। गलो अज मुझो वेठ गया, वेठ गया दा गला आज काम छोड़ गया। मेरे को लग रहा है कि गला सफा हल चुरिया, सफा मार छोड़ी, कुट छोड़ी। जनाब प्रोग्राम आने थी चुको आहे खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो मां मां जो पंहिंजो आज रमीज़ अली जो आहे अदा ओ गला मुंहिंजा अव्हांजे सहारे ते हलूं पिया। जनाब खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो मां मां जो पंहिंजो आज रमीज़ अली जो ऐं असां सां गॾु हूंदासीं, बिल्कुलु हूंदासीं 10 बजे ताईं। खोड़ सारियूं ॻाल्हियूं, खोड़ सारियूं कचहरियूं थींदियूं अव्हां सां, उहे कचहरियूं जेके हमेशह अधूरी रहिजी वेंदियूं आहिनि, उन्हनि खे वरी कंटिन्यू कंदा आहियूं असां ॿिए ॾींहं ते अची करे। बिल्कुलु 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 अव्हां हमेशह ख़ुशि हुजो, महकंदा टेकंदा ॿेकंदा रहो, ॾुख हुजनि अव्हां खां कोई कोई दूर, ऐं कामयाबी चुमनि हमेशह अव्हांजे क़दमनि में हुजे। कामयाबी, कामयाबी जॾहिं अव्हांजे क़दमनि में हूंदी आहे त बिल्कुलु अव्हांखे हौसलो हूंदो आहे, जॾहिं अव्हांखे हौसलो हूंदो आहे त अव्हां अॻिते वधण जी कोशिशि कंदा आहियो। हिकिड़ो क़दम जॾहिं अव्हांजो अॻिते वधी वेंदो आहे पोइ ॿियो क़दम पाण ई अव्हां सां गॾु हलंदो आहे, छो त अव्हां में हौसलो आहे अॻिते जदोजहद करण जो, महिनत करण जो, सदाईं। سدائين محنت ڪندا رهو ۽ کلندا مهڪندا ٽهڪندا رهو. جناب رميز علي هنگورجو اوهان سان گڏ گڏ اڄ به هوندا اوهان جي لاء ٻه سوال، اڄ به اوهان جي لاء اڄ به هوندا ٻه ونر ۽ ان کان علاوه جيڪي بز ايف ايم 99.4 ڄامشورو جي فريڪوئنسي کان ٻاهر آهن اهي مون کي واچ ڪري سگهن ٿا، منهنجو پيج آهي مون کي ڏسي به سگهن ٿا. بلڪل منهنجو بيڪ گرائونڊ بابا مشيء جي پش مان هٿ وجهي ڪري منهنجي بيڪ گرائونڊ ڪني بابا منهنجي پيج تي وڃو، منهنجو پيج آر جي رميز هنگورجو آواز ڪي دنيا ڪي نام سي ميرا پيج هي وهان پي آپ ميري ساٿ ڪنيڪٽ هو سڪتي هين، ميرا پيج آر جي رميز هنگورجو آواز ڪي دنيا ڪي نام سي آپ ڪي ميسيج اور آپ ڪي ڪمينٽس اور جو ديک رهي هين وو پيج ڪو زياده سي زياده شيئر ڀي ڪري پوسٽ ڪو زياده سي زياده شيئر ڀي ڪري. اري جناب او بيوٽي ڪريم او بيوٽي فيس واش او بيوٽي هيئر ڪيئر جي طرفان پروگرام آن ٿي چڪو آهي خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ آر جي رميز علي هنگورجو اوهان سان گڏ گڏ ۽ مشيء جي پش مان هٿ وجهي ٻڌائيندو هلان ته هي پروگرام هميشه اوهان سان گڏ جيڪو آهي رميز علي ڪندو آهي ڪڏهن ڪڏهن ائين ٿيندو آهي ته رميز علي ڪڏهن ڳوٺ نڪري ويندو آهي ته پوء بلڪل امير ئي ڪندو آهي ڳالهه مڙئي ساڳي آهي. اري جناب او بيوٽي ڪريم او بيوٽي فيس واش لڳايو ٿي وڃو هميشه هميشه لاء خوبصورت او بيوٽي ڪريم او beauty face wash and O beauty urgent facial جنهن جي استعمال سان اوهان ٿي وڃو هميشه هميشه جي لاء خوبصورت اگر اوهان کي چهري تي داڻا آهن اگر موئڙا آهن يا اوهان خوبصورت ٿيڻ چاهيو ٿا يا اوهان تنگ ٿي ويا آهيو موئڙن مان داڻن مان بلڪل اوهان کي خوبصورت ڪيئن ٿيڻو آهي تمام بهترين فارمولو مارڪيٽ ۾ اچي چڪو آهي جنهن جي استعمال سان ڪو به سائيڊ افيڪٽ ناهي. اسان گهڻا پريشان هوندا آهيون يار اهڙو فارمولو اچي اهڙي ڪا ڳالهه اچي اهڙي ڪا شيء اچي جيڪا اسان کي خوبصورت ڪري جنهن جي استعمال سان اسان جي چهري تي ڪو سائيڊ افيڪٽ نه ٿئي چهرو خراب نه ٿئي بلڪل مرد عورت ٻنهي جي لاء تمام ئي بهترين فارمولو اچي ويو آهي تمام بهترين فارمولو او بيوٽي ڪريم وارن جو جيڪو دبئي جو تمام بهترين فارمولو آهي دبئي جو تمام بهترين فارمولو آهي جنهن جي استعمال سان اوهان جي چهري جا داڻا موئڙا اکين جي هيٺان نشان بلڪل ختم ٿي وڃن او بيوٽي ڪريم او beauty face wash O beauty urgent facial and O beauty hair colour. O beauty cream O beauty face wash ڪٿي موجود آهي اوهان ڪيئن حاصل ڪندا اوهان کي ڪيئن استعمال ڪرڻي آهي کوڙ ساريون ڳالهيون کوڙ ساريون ڪچهريون ٻڌائينداسين ليڪن ڪمرشل بريڪ ابي ٽائيم هو رها هي شورٽي شورٽي ڪمرشل بريڪ هم پر شارٽ رهنا مشي جي پش مان هٿ وجهي ڪري رميز علي آپ ڪي ساٿ ساٿ پروگرام جاري هي خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ رميز علي ابي آيا. Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, آپ ڪي اسڪن اسٽائلسٽ هر روز. مجھ سي هر ڪوئي پوڇتا هي ڪي تمهاري نکري خوبصورت جلد ڪا راز ڪيا هي. ميري خوبصورتي مين ڇپا هي ايڪ خاص راز يعني ميري اسڪن اسٽائلسٽ او بيوٽي فيئرنيس ڪريم جو ڪي 100% اسٽيرائيڊ سي پاڪ هي. اس مين موجود اسڪن موئسچرائزرز، وائٽامنز، فروٽ اور هربل ايڪسٽريڪٽس داغ، ڌٻي، ڇائيان، آنکون ڪي گرد سياه حلقي سب ختم ڪري. عام بيوٽي ڪريم آپ ڪو وقتي فيئرنيس تو ديتي هي ليڪن ڪوئي نا ڪوئي سائيڊ افيڪٽ ڇوڙ جاتي هي. آپ پائين هميشه ڪي ليي خوبصورتي اور اعتماد او بيوٽي ڪي ساٿ. او بيوٽي فيئرنيس ڪريم آپ ڪي اسڪن اسٽائلسٽ هر روز. O beauty fairness cream a product by Zainab cosmetics Pakistan. For more details please contact 0313 6285341. क्या आप चाहते हैं कि आपके कारोबार की पब्लिसिटी हो लाखों लोगों तक? तो आपके लिए रेडियो बज़ एफएम 99.4 जामशोरो हैदराबाद लेकर आया है इंतहाई सस्ता पैकेज। तो इस डिस्काउंटेड पैकेज से आप भी फायदा हासिल करें और अपने कारोबार को मजीद बढ़ाएं। अगर आप अपने किसी भी प्रोडक्ट, बीज, खाद, पेस्टिसाइड्स, शादी हॉल, रेस्टोरेंट, शोरूम, अस्पताल, डॉक्टर्स क्लिनिक, स्कूल और कॉलेज, इंस्टीट्यूशंस, हाउसिंग स्कीम और एनजीओज वगैरह को लाखों लोगों तक मुतारिफ करवाना चाहते हैं तो आज ही राब्ता करें। राब्ते के लिए मार्केटिंग मैनेजर अमीर बख्श मरी, मोबाइल नंबर 0333 2988011। Radio Buzz FM 99.4 Jamshoro Hyderabad. Baby, baby, yes, mama. Eating sugar, no, mama. Telling the lies, no, mama. Open your mouth, ha, ha, ha. आप सुन रहे हैं रेडियो बज़ एफएम 99.4 जामशोरो हैदराबाद। The hits Just keep on coming. Buzz FM. Absolute Radio. Right जनाब, welcome मलिकार फखर रगले मुदीरा बस FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो में प्रोग्राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग आज रमीज अली और जमा सा कर गड दुरानी रजना ब्यूटी क्रीम और ब्यूटी फेस वाश जंहिंजे इस्तेमाल सां पंहिंजे चेहरे जा दाणा मोइड़ा बिल्कुलु ख़तमु थी वञनि। ऐं परेशान आहियो पंहिंजे मोइड़नि सां, दाणनि सां, या चहिरो ख़राबु थी चुको आहे या साइड इफेक्ट वधी चुका आहिनि, बिल्कुलु तव्हांखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। तमामु बहितरीन फार्मूलो अची वियो आहे मार्केट में, ओ ब्यूटी क्रीम ओ ब्यूटी फेस वाश वारनि जो तमामु बहितरीन फार्मूलो, नेचर जड़ी बूटियुनि मां ठहियल वाहिदु फार्मूलो आहे जंहिंजे इस्तेमाल सां तव्हां थी वञो हमेशह हमेशह जे लाइ ख़ूबसूरत। ओ ब्यूटी क्रीम ओ ब्यूटी फेस वाश अगरि तव्हांजे शहर में मौजूदु न आहे त बिल्कुलु नुमाइंदे खे कॉल कंदा हुअनि त सिंध जे हर शहर शाही बाज़ार में मौजूदु आहे ऐं जामशोरो, हैदराबाद, कोटड़ी, टणो मोहम्मद खान, टणो लायार, मीरपुर ख़ासि, माथली, मटियारी, दादू, बदीन, सेवण ऐं जिते त मुंहिंजो आवाज़ वञी रहियो उते हर शहर में ओ ब्यूटी क्रीम, ओ ब्यूटी फेस वाश ऐं ओ ब्यूटी अर्जेंट फेशियल बि दस्तियाबु आहे। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहींदो त बिल्कुलु इस्तेमालु कयो ऐं थी वञो हमेशह हमेशह जे लाइ ख़ूबसूरत। ओ ब्यूटी क्रीम, ओ ब्यूटी फेस वाश जे नुमाइंदे जो नंबर ॿुधाईंदो हलां, अगरि तव्हांखे का शिकायत अगरि तव्हां घुराइणु चाहियो था ओ ब्यूटी क्रीम, ओ ब्यूटी फेस वाश, नुमाइंदे नंबर आहे 0306 35 35 666 0306 35 35 666। उनके अलावा ॿ सवाल तव्हांखे नोट कराईंदासीं। सवाल नंबर पहिरियों ऐं ॿी हिकिड़ी ॿुधाईंदो हलां। गुज़ारिश मुंहिंजी आहे त कुझु दोस्त जी राय बि आहे ऐं मुंहिंजी बि राय आहे, सभिनी जी राय आहे, पर राय कहिड़ी आहे? कुझु दोस्त जेके आहिनि उहे डबल मैसेज करे सुवाल ॾियण वारनि खे चवां थो, बाक़ी तव्हां मैसेज हिकिड़े खां 100 मैसेज करे सघो था मूंखे। जेके सवाल ॾियनि था, सवाल जो जवाबु ॾियनि था, उन्हनि लाइ इहा गुज़ारिश आहे त जॾहिं तव्हां सवाल जो जवाबु ॾियो था त सोचे सम्झी ॾियो, छो त उहो हिकिड़ो ई मैसेज क़ाबिले क़बूल हूंदो। बाक़ी अगरि तव्हां ॿियो मैसेज कंदा, धोखा हणंदा, या टियों मैसेज कंदा या चोथों मैसेज कंदा, उहे विनर नथा थी सघनि। अगरि तव्हां हिकिड़ो मैसेज मूंखे करे छॾियो, उहो सुवाल ग़लति थी वियो त ग़लति थी वियो। हाणे हीअं न थींदो, छो त अगरि मां हाणे सोचे सम्झी कंदा, हाणे मुक़ाबिलो सख़्तु थींदो, हाणे मशीअ जे पुश मां वञी करे मुक़ाबिलो कंदासीं। ख़बर पवंदी त हाणे मुक़ाबिलो कीअं आहे। कुझु दोस्तनि जी राय, कुझु मुंहिंजी बि राय, जेको हाणे मैसेज कंदो उहो सोचे सम्झी कंदो। जेके मूंखे ॾिसनि पिया या ॿुधनि पिया, उन्हनि जे लाइ इहा राय आहे, जॾहिं मां मैसेज कंदा तव्हांजो हिकिड़ो ई मैसेज क़ाबिले क़बूल हूंदो जेके जवाबु ॾियनि था। बाक़ी तव्हां ईअं मैसेज 100 मैसेज करे सघो था मूंखे, आउं शामिलु कंदुसि। बाक़ी जेके जवाबु ॾियनि था उहे जवाबु हिकिड़ो मैसेज कंदा, पोइ चाहे हुन में धोखा हणो था या सही ॾियो था, उहो अव्हांजी मर्ज़ी आहे। अगरि ॿियो मैसेज अव्हां कयो आहे, वरी जेको तब्दील सवाल करे त उहो मूं वटि क़ाबिले क़बूल न हूंदो, छो तव्हां हिकिड़ो मैसेज हूंदो उहो क़ाबिले क़बूल हूंदो। त सवाल नंबर पहिरियों जेके ॾियण वारा दोस्त आहिनि उहे बिल्कुलु सवाल नंबर पहिरियों नोट कनि। सवाल नंबर पहिरियों, उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अल्लाह लिखियलु आहे? उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अल्लाह लिखियलु आहे? उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अल्लाह लिखियलु आहे? ॿियो सवाल इहो आहे, दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? कॾहिं मतिलबु तव्हांखे साल ॿुधाइणो आहे, किथे उन मुल्क जो नालो ॿुधाइणो आहे। दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो? कॾहिं मतिलबु साल, किथे मतिलबु मुल्क जो नालो। सवाल नंबर पहिरियों, उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अल्लाह लिखियलु आहे? दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? मोबाइल जे राइट ऑप्शन वञी करे छुपाई लिखो, स्पेस ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो 4471 ते। अरे जनाब, ओबीडी क्रीम ओबीडी फेस वाश तमाम बेहतरीन फार्मूलो अगर इस्तेमाल करणु चाहियो त अगर तव्हांजे शहर में मौजूदु न आहे त बिल्कुलु नुमाइंदे खे हाणे कॉल कयो। नुमाइंदो तव्हांजे इंतज़ार में। नुमाइंदे नंबर आहे 0306 35 35 666 0306 35 35 666। उन के अलावा मूंखे जेके पेज ते ॾिसनि पिया उन्हनि खे welcome भलीकार। मुंहिंजो पेज आरजे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से मेरा पेज है, वहाँ पे आप मेरे साथ कनेक्ट हो सकते हैं। तीरथ अॻिते छा लिखियलु आहे? पुवार, तीरथ पुवार साहिबु welcome भलीकार। शहबाज़ जमारी, मोइस अहमद साहिबु welcome भलीकार। फिदा हुसैन एंड मोहम्मद ख़ान मक्सी साहिबु welcome भलीकार। वफ़ा मोर अली खोसो इलाही जेके कमेंट्स कनि पिया, वाच कनि पिया। एंड इलाही बख़्श पाला रई, सादिक काज़ाई काज़ाई लॻंदो नसरपुर जो आहे। उन खां अलावा मोहम्मद ख़ान मक्सी साहिबु welcome भलीकार। बख़ैर रागले मक्का मुकरमा मां असांजो तमामु बहितरीन दोस्त, तमामु बहितरीन साथी ख़ान मोहम्मद ख़ास केली बि ॾिसनि पिया, वाच कनि पिया। सलीम रज़ा बिरोही साहिबु असां सां गॾु आहिनि, welcome भलीकार। और जनाब शहबाज़ जमाल चवनि था पाक अफ़वाज ज़िंदाबाद, पाकिस्तान फ़ौज ज़िंदाबाद। वाह साईं वाह। वफ़ा मोर अली कोसो, उन खां अलावा आरज मोहम्मद ख़ान मेरी साहिबु welcome भलीकार। मुंहिंजा मिठा इशफ़ाक़ संजरानी असां सां गॾु आहिनि, मुंहिंजा मिठा welcome भलीकार। फ़ज़ल बुरफ़त साहिबु welcome भलीकार। जान ख़ान मर्री साहिबु welcome भलीकार। उन खां अलावा काशिफ़ अली उनड़ असांखे ॾिसनि पिया, वाच कनि पिया, welcome भलीकार। नंबर भेज, नंबर फिर बताओ, असां नंबर नहीं बता रहा। एंड केरु असां किथां आहिनि, पोस्ट खे वधि खां वधि शेयर कयो, जेको वीडियो कंहिंखे शेयर कंदा उन्हनि जी महिरबानी, वधि खां वधि शेयर कजो मुंहिंजा मिठा। अरे जनाब ओ beauty cream, O beauty face wash जो प्रोग्राम जारी आहे, ख़ूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। अगरि अव्हां चेहरे ते दाणा आहिनि, मुइड़ा आहिनि या अव्हां परेशान थी विया आहियो, तव्हांखे ख़ूबसूरत कीअं थियणो आहे, ख़ूबसूरत कीअं थियणो आहे, ओ ब्यूटी क्रीम लॻायो। 5 ॾींहं रेगुलर लॻाइण सां अव्हांजो चेहरो बिल्कुलु साफ़ थी वञे, चेहरे जा दाणा, मुइड़ा, अखियुनि जे हेठां निशान बिल्कुलु ख़तमु थी वञनि ऐं अव्हां थी वञो हमेशह हमेशह जे लाइ ख़ूबसूरत। ओ beauty cream, O beauty face wash तमामु बहितरीन फार्मूलो मर्द औरत ॿिन्हिनि जे लाइ। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहियो था, अगरि तव्हांजे शहर में मौजूदु न आहे त बिल्कुलु नुमाइंदे खे हाणे कॉल कयो। नुमाइंदे जो नंबर आहे 0306 35 35 666। अब्दुल रशीद साहिबु welcome भलीकार। अव्हांजा कुझु मैसेज खां पोइ हलूं था गाननि जी तरफ़। वाह साईं वाह। न्यू सैदाबाद खां कामरान अशरफ बबर, फज़ल फैसल हनी बबर, अदा साईं असां अव्हांजो प्रोग्राम ॿुधी रहिया आहियूं, पूरी टीम खे मुबारकबाद, welcome भलीकार मुंहिंजा मिठा, welcome भलीकार। बख़ैर आगले विलई रोटियूं से वडेरो शाहजहां दल, हाकिम दल, वडेरो बिलावल दल, रमीज़ मशी जे पुश मां हथ विझी सलाम एहसान दल, डॉक्टर मुनीर दल, welcome भलीकार मुंहिंजा मिठा। उन खां अलावा विले टंडो हाफ़िज़ शाह से डॉक्टर मुनीर दल, वकार जान, ज़ुबैर जान, वडेरो बिलावल दल, डियर सर प्लीज़ प्ले मशी जे पुश मां हथ विझी। राज़ाई दा वाह वाह। उन खां अलावा ॻोठ फ़ज़ल अली दोस्त खोसो, मोहम्मद हाजिन खोसो, मीरी दोस्त ऐं साहिब खोसो, अदा रमीज़ अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। प्रोग्राम ज़बरदस्त ही हली रहियो आहे। गुज़िरियल राति वरी प्रोग्राम में तव्हां खिलियो कोन, असांखे तुंहिंजी ॻणती में सॼी राति निंड कोन आई। आए हाए, खिलणु कॾहिं कॾहिं विसरी वेंदो आहे रमीज़, कॾहिं खिलण खे विसारे वेंदो आहे। वाह वाह। अंग्रेज़ दौर में थींदो माण्हू खिलंदा हुआ, पर राति जो आउं न खिलियुसि न, इहा वरी ॿियो दौरो। शहर मांझर से वफा मोर अली खोसो, अस्सलाम वालेकुम लाला रमीज़, जुम्मा मुबारक, खैर मुबारक मेरे भाई। इंशाल्लाह प्रोग्राम VIP हो रहा है। कल आप उदास थे, आज आप उदासी खत्म करके प्रोग्राम करना, अल्लाह बचाए। ब्राह्मणी आयशा को सलाम, सुन रहे सबको सलाम। Love you, I love you, I love you 2, I love you 3, I love you 4, I love you 5। आपने इतने I love you मुझे बोले, वाह साईं वाह, इतने काके पटो नहीं बोलना जितने आपने बोले हैं। रमीज़ अली भाई, हम आपका प्रोग्राम सुन रहे हैं। रहीम बख्श खास के लिए एंड मुनवर अली खास के लिए, नंडड़ो जुबैर अली खास के लिए, मुख्तियार अली खास के लिए, विलेज मोहम्मद हसन खास के लिए, नसरपुर खां welcome. हम भी कोई सॉन्ग सुना तो welcome भलीकार मुंहिंजा मिठा। न्यू सैदाबाद खां कामरान अशरफ बबर, फैसल हनीफ मुंहिंजा मिठा, अव्हांखे welcome भलीकार। बख़ैर रागले प्रोग्राम जारी आहे ख़ूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो मां ओ ब्यूटी क्रीम तमामु बहितरीन फार्मूलो। अगरि अव्हांजे चेहरे ते दाणा मोइड़ा आहिनि त बिल्कुलु इस्तेमालु कयो O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial. O beauty cream जे नुमाइंदे नंबर आहे 306 35 35 666। जेके लाइव ॾिसनि पिया, वाच कनि पिया, कमेंट्स कयो ऐं पोस्ट कयो, वधि खां वधि शेयर कयो। सोहणा लगदा है अली वाला, असां बि कारो जोड़ो पातो आहे याद। आ सोहणा लगदा अली वाला, सोहणा लगदा अली वाला, सोहणा लगदा अली वाला, सोहणा लगदा अली वाला। मैदान विचों जा सुन ले सुन ले सुन ले, नहीं अली। गजदा अली वाला, इंज गजदा अली वाला, सोहना लगदा अली वाला, सोहना लगदा अली वाला। अली मौला मौला अली मौला, अली मौला मौला अली मौला। मैं लाल अली दा प्यारा, मेरा नाना कमली वाला है। अली मौला मौला आहे आहे संत को वञे। अली मौला मौला अली मौला। मैं लाल अली दा प्यारा, मेरा नाना कमली वाला है। हसन अब्बास वीर ने मेरे, मैं करमा वाला। चढ़ के मोड़ियों ते हुसैन बोले नाना, इंज सजदा है अली वाला, इंज सजदा है अली वाला, सोहना लगदा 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 है अली वाला। किसे भी मैदान विचों जा सुन लै सुन लै सुन लै, नहीं ओ भजदा अली वाला, सोहना लगदा है अली वाला, सोहना लगदा है अली वाला, सोहना लगदा है अली वाला। Absolute Radio. The much-awaited J.Dot Winter Clearance Sale is here. Avail up to 50% off on all items from 23rd Jan till 5th February. In stores and online at junaidjamshed.com. मौका मिले ना दोबारा, ध्यान किधर है तुम्हारा? बिस्कुट नहीं बिस्किट, मेरे दिल को करता है हिट, बिस्कुट नहीं बिस्कुट। This program is brought to you by O beauty fairness cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। दिन भर हमारे चेहरे को फेस करना पड़ता है धूप, पसीना और पोल्यूशन। अब इन सब का एक solution, O beauty face wash, natural herbal extracts, aloe vera और विटामिन के साथ जिल्द के अंदर छुपी मैल खींच निकाले और आपको मिले कुदरती खूबसूरती बगैर किसी साइड इफेक्ट के। हर तरह के स्किन प्रॉब्लम से छुटकारा। ओ ब्यूटी फेस वॉश हर अच्छे मेडिकल स्टोर और कॉस्मेटिक स्टोर पर दस्तयाब है। मजीद मालूमात के लिए हमारी हेल्पलाइन पर राब्ता करें 0313 628 5341। जिंदगी के खूबसूरत इन लम्हात में आप सुन रहे हैं बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad. All hits in one place. Buzz FM. Buzz FM. Absolute Radio. जनाब welcome अगले आप सुने बज़ FM 99.4 Jamshoro के लाइव स्टूडियो राम खूबसूरती के रंग ओबीटी क्रीम के संग आज रमीज अली ngोड़ शॉप के साथ साथ OBT cream, OBT face wash, OBT urgent facial जंहिंजे समार सां जे चेहरे जा दाणा मोइड़ा अखियुनि जे हेठां निशान बिल्कुलु ख़तमु थी वञनि। परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। अगरि तव्हांजे चेहरे ते दाणा वधी विया आहिनि, मोइड़ा वधी विया आहिनि या तव्हां परेशान आहियो, बेरोनक चेहरो आहे, का रौनक न आहे, परेशान न थियो। तव्हां उहे क्रीमूं इस्तेमालु करे थकिजी विया आहियो जंहिंजे इस्तेमाल सां तव्हांजे चेहरे जा साइड इफ़ेक्ट वधी विया आहिनि या चेहरो बिल्कुलु ख़राबु थी वियो आहे, बिल्कुलु परेशान न थियो। तमामु बहितरीन फार्मूलो ओबीटी क्रीम वारनि जो OBT cream, OBT face wash, OBT urgent facial जंहिंजे इस्तेमाल सां तव्हां थी वञो हमेशह हमेशह जे लाइ ख़ूबसूरत। तैं त निभागे नजर मारी, टुट गई तेरी मेरी यारी। अरे जनाब ओ O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial जंहिंजे इस्तेमाल सां अव्हांजे चेहरे जा दाणा एंड मोड़ा बिल्कुलु ख़तमु थी वञनि। O beauty cream, O beauty face wash अगरि अव्हां इस्तेमालु करणु चाहियो था, अगरि अव्हांजे शहर में मौजूदु न आहे या अव्हां इस्तेमालु करणु चाहियो था, अव्हां चाहियो त तव्हांजो चेहरो बिल्कुलु साफ़ क्लियर थी वञे, त बिल्कुलु तमामु बहितरीनु फार्मूलो अची वियो आहे। तमामु बहितरीनु फार्मूलो जंहिं बाक़ी क्रीमुनि खे बि रद्द करे छॾियो आहे। O beauty cream, O beauty face wash लॻायो ऐं क्वालिटी ते कॾहिं कंप्रोमाइज़ न कंदी आहे। 100% रिज़ल्ट हासिलु करियो। O beauty cream, O beauty face wash तमामु O beauty cream, O beauty face wash तमामु बहितरीनु फार्मूलो आहे। O beauty cream, O beauty face wash अगरि अव्हांजे शहर, अव्हांजे आसपास मौजूदु न आहे या अव्हां इस्तेमालु करणु चाहियो था या अव्हां पंहिंजे शहर में घुराइणु चाहियो था, बिल्कुलु इस्तेमालु कयो। O beauty cream, O beauty face wash नुमाइंदे जो नंबर आहे 0306 35 35 666, 0306 35 35 666। उन खां अलावा O beauty cream, O beauty face wash किथे किथे मौजूदु आहे? Dua beauty clinic, Gul centre Hyderabad, Kamran general store Gul centre, Data general store Shri Ghat Tilak Chowri Hyderabad, Mohammad Shafi general store Shahi Bazaar Hyderabad, super Madina mart 7 road ऐं उते बि मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial तमामु बहितरीनु ओब्यूटी क्रीम आहे। इस्तेमालु कयो, को बि साइड इफेक्ट न आहे। ओब्यूटी क्रीम इस्तेमालु करण खां पोइ उन जूं ॾबियूं रेफर असां वटि जमा करायो ऐं थी वञो हमेशह हमेशह जे लाइ क़ुरानदाज़ में शामिल। 5 इनाम हूंदा ऐं 5 विनर हूंदा। जनाब अॼु सवाल वरी रिपीट कयां पियो, जेके ॾिसनि पिया ॾिसण वारा, ॿुधण वारा ॿुधो मूंखे। सवाल नंबर पहिरियों, अगरि अव्हां हिकिड़ो मैसेज करे जवाबु ॾिनो उहो क़ाबिले क़बूल हूंदो। अगरि अव्हां ॿियो मैसेज करे जवाबु ॾिनो आहे, मतिलबु जेके जवाबु ॾियनि था उन्हनि जे लाइ इहो पैगाम, मैसेज अव्हांजो हिकिड़ो ई क़ाबिले क़बूल हूंदो, बाक़ी ॿियो वरी मैसेज कंदा धोखा हणंदा, उन सां कमु न थींदो। मैसेज जेको हिकिड़ो असां वटि अची वियो, बाक़ी अव्हां हिकिड़े खां 1000 मैसेज करे सघो था। मुंहिंजा मिठा, पहिरियों सवाल इहो आहे त उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? सवाल नंबर ॿियो, दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? मोबाइल जे राइट ऑप्शन वञी करे छुवाटी लिखो, स्पेस ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो 4471 ते। उन खां अलावा O beauty cream, O beauty face wash जंहिं प्रोग्राम में अव्हां मूंखे ॾिसणु चाहियो था, मुंहिंजो पेज RJ Ramiz Hingor जो आवाज़ की दुनिया के नाम से, वहाँ पे कमेंट्स करें, पोस्ट को ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करें और अब आपके कमेंट्स भी आ रहे हैं उनको भी शामिल करते ॾिसूं था केरु ऐं किथां खां। नबी बख़्श खोसो असां गॾु आहिनि। नबी बख़्श खोसो साहिबु welcome भलीकार एंड असांजे बुज़ुर्ग इंसान, बुज़ुर्ग बाक़ी मोहम्मद साले कादरी साहिबु welcome भलीकार बखर रंग ले। बाक़ी मोहम्मद साल कादरी अंग्रेज़नि दौर में हूंदो, पर हीअ वरी ॿी शइ आहे। एंड अली डहाणी असां सां गॾु आहिनि, welcome भलीकार। हीरा लाल कोहली असां सां गॾु आहिनि, welcome भलीकार। मुंहिंजा मिठा जान खान मरी साहिबु कमेंट्स कनि पिया, जान खान मरी साहिबु welcome भलीकार। कमेंट्स करियो, वरी रहिजी वेंदा, वरी मतां न चओ हूंदा न थींदी, मतां न चओ आजिया न थींदी। अव्हांजी आजिया जे लाइ असां बीठा आहियूं। वफ़ा मोर मोर तो टिले राणा मोर तो टिले, ओ काके पुटे जे कुले ते, काके पुटा ओ काशाई। राजीनामा मां कमेंट्स कयो, हाणे हलूं था 4471 जी तरफ़। अव्हांजा खोड़ सारा मैसेज नियापा। डगी फार्म खां अकरम खोसो, मीर खोसो, नंढो अली अकबर खोसो, मजीद खोसो, Mir Khan, VIP show welcome भलीकार। मुंहिंजा मिठा रमीज़ भाई आपको सलाम पेश कर रहे हैं टंडो हाफिज शाह से। वडेरो शाह जान दर्स उर्स रूंजो, हाकिम दल, कासिम एंड दल, डॉक्टर मुनीर दल, रमज़ान दल एंड IM उस्ताद एहसान दल। मेरी तरफ से कोई अच्छा सॉन्ग सुनाओ मेरे दोस्तों को प्लीज़। रमीज़ मोस्ट welcome, welcome भलीकार मुंहिंजा मिठा। शहर खानोट खां उस्ताद अली खान खोसो, मासाज निज़ाम अली खोसो, आख़िरी जलाल अदा आउं पाण ॻायां थो, आख़िरी जलाल आउं पाण ॻायां थो। निकाज विलास हैदराबाद से इमदाद अली बुढ़ाणी असां गॾु। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम मुंहिंजा मिठा। सलाम भाई कैसे हो? मैं गुलाम कादिर डेरो विलेज हाजी मिठन डेरो से। शो नाइस, मेरे साथ मेरी बेटी सानिया डेरो। Welcome भलीकार आपको और आपकी बेटी को। विलेज टंडो हाफिज शाह से डॉक्टर मुनीर दल, वडेरो बिलावल दल, जुबैर जान दल, वकार जान। डियर सर अहमद मुगल का सॉन्ग सुना डेडिकेटेड वडेरो शाह जान के। Welcome भलीकार। परदेसी गुलाब खोसो, बशीर खोसो, फराम लाखड़ा कुल माइन खां प्लीज प्ले मुमताज़ मौलाई हाजिर बाबा हाजिर हाजिर मशे पुशम आचो जी करे प्ले कयां तो। अकबर मोहम्मद रहीम लिस्कानी साहब, प्रकाश welcome भलीकार। सभिनीनि खे ज़हीर अहमद अब्बासी कमेंट्स कयो, welcome भलीकार। انهي کان علاوه ادا اچي ويو مرشي جي پوش ۾ هٿ وجهي علي گل خاصخيلي ڳوٺ ملڪ شاهنواز فارم کان سلام جاني ڪيئن آهيو سلام ڏجو ننڍڙو شهزاد مجيب خاصخيلي کي welcome ڀليڪار حاجي علي اصغر ملاح فرام ڍورو نارو کان سلام dear Rameez how are you I hope you are fit yes of course I am fit and fine and आपने सवालों के जवाब दिया welcome ڀليڪار بخير راڳ منهنجا مٺا شهر ڪلڪري نيئر ڊسٽرڪٽ سانگهڙ سان نور حسين هنگورو پروگرام بهترين اينڊ اوهان چيو آهي ته سوال جا جواب ڏنا آهن واه سائين واه لڳندو سانگهڙ جو آ سوال جواب ڏيندو آ واه سائين واه نظير احمد نونداڻي اسان سان گڏ فرام گلاب خان نونداڻي کان رميز ڀائي ڪوئي به سانگ منهنجي لولي جان ڪجي. ادا سڀنن کي پياريون پنهنجون جانون جيئن اوهان کي پنهنجي جان زندگي سان هر ڪو پنهنجي محبت ڪري ٿو اوهان کي پنهنجي زندگي پياري آ هر انسان پنهنجي زندگي سان پيار ڪري ٿو زندگي انسان ڪامياب اهو آ جيڪو پنهنجي پاڻ سان محبت ڪري ٿو پنهنجي زندگي سان محبت ڪري ٿو. And Buzz F M 99.4 Jamshoro Muhammad Bachal Khoso Khanot کان سڀني ٻڌڻ وارن کي سلام چوي چئجوس کي ۽ بيوفا مور علي کوسو کي سلام چئجوس حاضر بابا حاضر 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 اسان ويشا ئي شلام لاء آهيون انگريز دور ۾ شلام ڏيندا هئا پر هاڻي جيڪو اسان شلام ڏينداسين اها وري ٻي شيء هوندي. رجنا پروگرام جاري آهي خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم کي سنگ او beauty cream O beauty face wash and O beauty urgent facial Sindhu دريا ڪناري کان وزير علي کوسو حضور علي کوسو welcome ڀليڪار زوار اعجاز علي جسي فرام ڪشمور کان ادا السلام عليڪم شو زبردست ٿي رهيو آهي اوهان چيو آهي ته هاء هاء سوال جواب نه آهن تنگواڻي سي نادر علي گبول اسان سان گڏ آهن چون ٿا ته نادر علي گبول صاحب welcome سوال جواب اوهان ڏنا آهن. السلام عليڪم ادا رميز ڇا حال آهن اوهان جي اڄ پهريون دفعا توهان جو توهان ميسيج ڪيو آهي بهاول زور کان توهان اسان کي غلام حسين عمراڻي جو ڪلام ٻڌرايو توهان جي وڏي مهرباني ٿيندي ڊيڊيڪيٽ شهناز شيخ اينڊ سوڍو شيخ واه سائين واه ادا ادا عمراڻي آئون پاڻ ڳايان ٿو عمراڻي جو ڪلام اسان کي ڳائيندا هئا انگريز دور ۾ پر هاڻ دور وري چينج ٿي ويو آهي. استاد الله وڌايو ڪوش فرام ڪشمور کان ادا السلام عليڪم شو زبردست اوهان به سوال جواب نانو جا مٺا اوهان کي welcome ڀليڪار علي حسن رند چمبڙ سي وو ڪون سي حلال جاندار چيز هي جس ڪي زبان نهين هوتي آپ ڪا سوال اس ڪا جواب هي واه سائين واه مار چوڙي ڪٽ چوڙي ادا لا ڪڍ چوڙي. سلام بھائي I am Areeba Khan from us pass programme is going good جواب ديي ھين آپ ني آپ ڪو welcome ڪهتي ڀليڪار ڪهتي ھين سلام ڪاوش ناياب اينڊ عليزا ڪو اريبا خان welcome تنا گروپ کان محرب مٺاڻي ادا رميز شو شو ادا Rameez welcome programme V I P ھلي رھيو آھي چيڪمڙا تنھنجا ٺڪا نياز نبي مٺاڻي رسول بخش کي سلام وعليڪم السلام ظفر ٻرڙو اينڊ سلام سوئيٽ ادا طبيعت ڪيئن آهي آپ ڪي شو شاندار سلام ادا امام بخش کوکر آر جي محمد صادق ڪاسائي ڪاڪي ٻوڙو کي حاضر بابا ڪاشائي ڪاشائي کي شلام ڏيندا پيا آهي ميڪو لڳدا پيا آهي ڪاشائي کي شلام ڏيندا پيا آهي وڏي عرصي ۾ ڪاشائي کو سلام ڏيندا ڪاشائي هڪڙي وچ رات وچ نڪل گيا ڪاشائي ڪو مرغيون چوري ڪرڻ نڪل گيا پوء وچ ۾ ڦس گيا ڦاش ويسين ته هن چيو ته پوء هاڻي نڪل ڪيئن پوء هاڻي اڳتي مون کي ميڪون ڪونهي آندي سرائيڪي ادا سرائيڪي ٿوري ٿوري آندي آهي مين سرائيڪي محبت ڪردا پيا سرائيڪي زبان سي. رائي جناب ان کے علاوه السلام عليڪم رميز ڀائي ڪيسي هو مين قربان راجپوت اور ميري ساٿ ميرا ڀائي فرقان راجپوت ميلا نصيبن جا سونگ چلا the. بابا حاضر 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 ڪاسائي اسٽاف کان حاجي بلاول کوسو پري پري پري. شورا شورا پاشي تي ڪاشائي ٿو اچي. شهر گولاچي سي غلام رسول نوحاڻي عرفان علي نوحاڻي show A one please play Fauzia Soomro dedicate Manzoor Ali Mehar Imam Bakhsh Khokhar Niaz Faqir Muhammad Jalalani کي welcome ڀليڪار بخير راڳلي. ميري ڀائي ميري دوست وڏيرو شاهه جهان دل حڪم دود والا حاڪم دود والا اور عرس رونجو قاسم دل ڊاڪٽر منير دل بلاول دل رمضان دل ميري ساٿ هين ابي مين گاڏي چلا رها هون گاڏي ادا خيال سي گاڏي چلانا. और I am एहसान दल, प्लीज़ ये उर्स चांडियो का अच्छा सा सॉन्ग सुनवा दे। हाजिर बाबा, हाजिर हाजिर हाजिर। मंजूराबाद का तना ग्रुप का मुहर्रम मिठाणी अदा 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 फिश जे पुश में वेठी पर शॉप को ॾेई छॾाए वई। नियाज़ नबी जो सिक भरियो सलाम केक सलाम। वालेकुम अस्सलाम। मशीअ जे पुश मां हथु विधुमि, मशी शबको ॾेई छॾाए वई त पोइ कमु लही वियो अदा। हावर्ड you भाई रमीज़ सजाद अली हाजाणू विलेज सचो अबड़ो आफिया बेबी को सलाम एंड राशिद को सलाम। प्ले मुमताज़ मोलाई वाह वाह। चमन खां मुस्तियाक रुस्तमाणी जवाब ॾियनि था। मुस्तियाक रुस्तमाणी साहब welcome भलीकार बखरागले। अवाम सवाल जा जवाब न अवां welcome भलीकार बखरागले। प्रोग्राम जारी है खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। प्रोग्राम सोसाइटी जामशोरो से मुनीर अहमद बुर्दी, वफा काशिफ अली बुर्दी, फरीद अहमद बुर्दी and Abdul Majeed Burdi from paramedical Jamshoro से अली जान डहाणी फ्राम सिंध यूनिवर्सिटी कॉलोनी खां नवीद अहमद अब्बास सां गॾु welcome भलीकार बखरागले। अवां कमेंट्स कयो पेज ते वञो कमेंट शामिल करण जे लाइ वञा पियो। पेज are ते रमीज़ और जो आवाज़ की दुनिया के नाम से ऐं पोस्ट खे वधि खां वधि शेयर बि कजो। कमेंट शामिल कयां थो। अब्दुल रसूल सां गॾु अब्दुल रसूल भाउ अवां कमेंट्स कयो आहे। प्यारो मल सां गॾु welcome भलीकार। अलाह ॾिनो भंबरो असां सां गॾु उमरकोट खां अलाह ॾिनो भंबरो साहब welcome भलीकार। नियाज़ अहमद असां सां गॾु कमेंट्स कनि पिया। मुंहिंजा मिठा मशे जे पुश मां हथु जी करे welcome. Prince महरम अली राजन असां सां गॾु welcome भलीकार मुंहिंजा मिठा। कंहिं तन भाॻे नज़र मारी, कंहिं तन भाॻे नज़र मारी, टुट गई तेरी मेरी यारी। रंजना ओ ब्यूटी क्रीम का प्रोग्राम जारी है खूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। ओ ब्यूटी क्रीम हेल्पलाइन जो नंबर निमाई ते नंबर अगर इस्तेमाल करणु चाहियो त अगर तव्हांजे शहर में मौजूदु न आहे, अगर तव्हां घुराइणु चाहियो त पाण वटि बिल्कुलु निमाई ते हाणे कॉल कयो। निमाई ते नंबर आहे 0306 35 35 666 0306 35 35 666। और बताया कि अभी टाइम हो रहा है छोटी कमर्शियल ब्रेक का, मेरे साथ रहना, सुनते रहना बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad. Ramiz Ali अभी आया। Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। मुझसे हर कोई पूछता है कि तुम्हारी निखरी खूबसूरत जिल्द का राज क्या है। मेरी खूबसूरती में छुपा है एक खास राज, यानी मेरी skin stylist O beauty fairness cream, जो कि 100% स्टेरॉइड से पाक है। इसमें मौजूद स्किन मॉइस्चराइजर्स, विटामिन्स, फ्रूट और हर्बल एक्सट्रैक्ट्स दाग, धब्बे, छाइयाँ, आंखों के गिर्द स्याह हल्के सब खत्म करे। आम ब्यूटी क्रीम आपको वक्ती फेयरनेस तो देती है, लेकिन कोई ना कोई साइड इफेक्ट छोड़ जाती है। आप पाएं हमेशा के लिए खूबसूरती और एतमाद ओ ब्यूटी के साथ। ओ ब्यूटी फेयरनेस क्रीम, आपकी स्किन स्टाइलिस्ट her rose. O beauty fairness cream, a product by Zainab cosmetics Pakistan. For more details please contact 0313 6285 341। क्या आप चाहते हैं कि आपके कारोबार की पब्लिसिटी हो लाखों लोगों तक? तो आपके लिए रेडियो बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad लेकर आया है इंतहाई सस्ता पैकेज। तो इस डिस्काउंटेड पैकेज से आप भी फायदा हासिल करें और अपने कारोबार को मजीद बढ़ाएं। अगर आप अपने किसी भी प्रोडक्ट, बीज, खाद, पेस्टिसाइड्स, शादी हॉल, रेस्टोरेंट, शोरूम, अस्पताल, डॉक्टर्स क्लिनिक, स्कूल और कॉलेज, इंस्टीट्यूशन, हाउसिंग स्कीम और NGOs वगैरह को लाखों लोगों तक मुतारिफ करवाना चाहते हैं तो आज ही राब्ता करें। राब्ते के लिए marketing manager Amir Bakhsh Marri, mobile number 0333 2988 011। Baby, baby, yes mama. Eating sugar, no mama. Telling the lies, no mama. Open your mouth, ha ha ha. आप सुन रहे हैं रेडियो बस FM 99.4 Jamshoro Hyderabad. Home of great music, Buzz FM. Absolute Radio. Right, जनाब, welcome मलिकार बखैर रागले अमा मुदीरा बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो प्रोग्राम खूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। हिन प्रोग्राम जे लाइ असां स्पॉन्सर कयो आहे ओ ब्यूटी क्रीम वारनि। तमामु बहितरीन फार्मूलो ओ ब्यूटी क्रीम जो। ओ ब्यूटी क्रीम जो किथां जो फार्मूलो आहे? दुबई जो तमामु बहितरीन फार्मूलो आहे। औरत ऐं मर्द ॿिन्हिनि जे लाइ तमामु ई बहितरीन फार्मूलो। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहियो था एंड अगरि तव्हांजे चेहरे ते दाणा वग़ैरह थी विया आहिनि या मोइड़ा थी विया आहिनि या तव्हांजो चेहरो मुरझायल आहे, चेहरो बेरोनक आहे, का रौनक न आहे, अखियुनि जे हेठां निशान वधी चुका आहिनि, ओ ब्यूटी क्रीम तमामु बहितरीन फार्मूलो 100% कुदरती अज्जा सां गॾु आहे। ओ ब्यूटी क्रीम जेका फ्री सीरम सां गॾु आहे, सीरम डॿी जे अंदरि मौजूदु आहे। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहियो था तॾहिं तव्हांजी मर्ज़ी आहे। सीरम खे तमामु बहितरीन फार्मूलो दुबई जो, जेका तव्हांखे ख़बर आहे, जेका नेचर जड़ी बूटियुनि मां जेका बि शइ ठहियल हूंदी आहे, तमामु बहितरीन फार्मूलो आहे ऐं उन में को बि साइड इफ़ेक्ट न हूंदो आहे। ओ beauty cream, O beauty face wash skin जे अंदरि वञी करे दाणा, मोइड़ा, दाग़ दॿा ख़तमु करे तमामु बहितरीन फार्मूलो ओ ब्यूटी क्रीम। जेके अॼु जा वॾा ख़र्च वधी चुका आहिनि, पर तव्हां चाहियो था त ओ ब्यूटी क्रीम इस्तेमालु कयो। ओ beauty cream, beauty face wash तमामु बहितरीन फार्मूलो। अगरि तव्हांखे कंहिं दावत ते वञिणो आहे, शादी में वञिणो आहे, पार्टी में वञिणो आहे, त तव्हांखे बिल्कुलु कंहिं छोकिरी खे कंहिं पार्लर ते या छोकिरनि खे कंहिं सैलून ते वञण जी ज़रूरत न आहे। तमामु ई बहितरीन फार्मूलो ओ ब्यूटी क्रीम वारनि जो। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial and O beauty hair colour. तव्हांखे वार ख़ूबसूरत करणा आहिनि, वारनि खे ख़ूबसूरत कलर करणो आहे, तमामु ई बहितरीन कलर आहे ओ ब्यूटी क्रीम वारनि जो। ओ ब्यूटी हेयर कलर नालो आहे ओ ब्यूटी क्रीम। अगरि तव्हांजे शहर में, तव्हांजे आसपास, अगरि तव्हांजी मार्केट में, तव्हांजी शाही बाज़ार में मौजूदु न आहे, परेशान न थियो, परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। तमामु तव्हांखे नंबर ॿुधाईंदासीं ओ ब्यूटी क्रीम जे हेल्पलाइन जो। नंबर डायल कंदा, नुमाइंदो तव्हांखे घर वेठे पहुचाए ॾींदो या नुमाइंदो ॿुधाईंदो तव्हांखे त ओ ब्यूटी क्रीम किथे किथे मौजूदु आहे। जनाब, ओ ब्यूटी क्रीम जे हेल्पलाइन जो नंबर, नुमाइंदे नंबर तव्हांखे ॿुधाईंदो हलां 0306 35 35 666 0306 35 35 666। उन खां अलावा ओ ब्यूटी क्रीम जामशोरो में किथे किथे मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial and O beauty hair colour. Super Madina mart 7 road उते मौजूदु आहे O beauty cream, O beauty face wash. In town Jamshoro Shahi Bazaar में मौजूदु आहे हर हिकु दुकान ते O beauty cream, O beauty face wash. Jamshoro Resham Gali में मौजूदु आहे हर हिकु दुकान ते O beauty cream, O beauty face wash. सवाल रिपीट कंदो हलां हिन प्रोग्राम में। ओ ब्यूटी क्रीम जे हिन प्रोग्राम में ॿ सवाल लिखिया, ॾिसूं अॼु ॿ विनर केरु थियनि था, ॾिसूं था। सवाल नंबर पहिरियों, उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? ॿियो सवाल, दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? मोबाइल जे राइट ऑप्शन वञी करे चुवाटी लिखो, स्पेस ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो 4471 ते। पेज ते मां मूंखे ॾिसो पिया आर जे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से पेज, वहाँ पे आपके कमेंट्स आ रहे हैं, उनको शामिल करते हैं। निशाद निशा निशाद निशाद रुज़वान साहब, निशाद रुज़वान साहब welcome, भलीकार रागले। एंड आशिक अली जरवार साहब welcome, भलीकार। एंड और असां गॾु आहिनि केरु गॾु आहिनि? एंड खालिक खालिक खान, खालिक बा welcome, Khaliq Khan ख़ासि ख़ेली साहब welcome, भलीकार। एंड परवाज़ अली दल असां गॾु आहिनि, परवेज़ अली, अच्छा परवेज़ अली दल असां गॾु आहिनि, welcome, भलीकार। ताज मोहम्मद टालपुर साहब असां गॾु आहिनि, welcome, भलीकार, बखर रागले। ऐं जेके ॾिसो पिया हिन पोस्ट खे वधि खां वधि शेयर बि कजो, तव्हांजी महिरबानी, तव्हांजा लख थोरा। ऐं जिन पेज खे अञा ताईं लाइक न आहे कयो त ज़रूरु पेज खे लाइक कजो। खोड़ सारा मैसेज, खोड़ सारा नियापा 4471 ते उन्हनि खे बि शामिलु करिणो आहे। फ़क़ीर नज़र नाज़ हिज़बाणी तुंहिंजो न आहे जवाब, तारनि में चंड लॻी, ऐ मार जोड़ी कुट जोड़ी। फ़क़ीर नज़र नाज़ हिज़बाणी अंग्रेज़ दौर में हूंदो, पर हीअ वरी ॿी शइ आहे। फ़क़ीर नज़र नाज़ हिज़बाणी चवनि था तुंहिंजो न आहे जवाब, तारनि में चंड लॻी थो। साईं सुहिणे प्रोग्राम करण ते अव्हांखे मौला साईं गुलाब जे गुल वांगुरु रखे। ख़ासि सलाम खिपरे जे हाजी अब्दुल जली लगारी ऐं मोहम्मद खान चांडियो खे शाल क़बूल पवन। Thank you मुंहिंजा मिठा फ़क़ीर नज़र नाज़ हिज़बाणी। महबूब दल, मंज़ूर दल, सलाम शान दल खे welcome, भलीकार। एंड परदेसी गुलाब खोसो, बशीर खोसो, फिराम लाखड़ा, कूल माइन खां रमीज़ भाई, आप इतना खुश हो, मेरे ख्याल में आपसे बेवफाई किसी ने नहीं किया। गुलाम मुस्तफ़ा खोसो को सलाम अदा। असां सां केरु बेवफाई कंदो? असां सां केरु बेवफाई हा की ना? عبدل حق ڪاٺيو فرام جان خان ڪاٺيو کان ٽنڊو ڄام کان اينڊ اوهان رميز اڄ ڏک رميز آج دکن هڻو اڄ ڌڪا هڻو اٿا سوال جواب ڪو سلام ٽو ماسي چپرا اينڊ ادي welcome ڀليڪار سنڌو دريا جي ڪناري کان علي رضا کوسو ممتاز مولائي جو گانو بي وفا نظام علي کوسو جو نام ڪجو بلڪل ڪنداسين منهنجا مٺا اينڊ سلام ادا ڪهڙا حال آهن ٽيڪٽر ڊرائيور خان محمد خاصخيلي ڳوٺ ملڪ شاهنواز فارم کان ادا سلام ڏجو منهنجي نالي ڀائي خان محمد خاصخيلي اينڊ ممتاز خاصخيلي کي ادا خان محمد خاصخيلي صاحب اوهان کي سلام ڏئي ٿو ٽيڪٽر ڊرائيور خان محمد خاصخيلي اوهان آهيو ٽرڪ ڊرائيور. رجنا پروگرام جاري آهي خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ بز ايف ايم 99.4 ڄامشورو جي لائيو اسٽوڊيو مان اوهان جو پنهنجو آر جي رميز علي گهوٽ وليج منظور آباد کان تنا مورب علي مٺاڻي دل جي ويران رڻ تي ڪڪر ڀانورا ٿورو وسين ها ته ڇا تي ٿئي آء هاء پليز ديبا سر کي پلي ڪر حاضر سائين حاضر وليج ٽنڊو حافظ شاهه سي ڊاڪٽر منير دل وڏيرو بلاول دل اينڊ حاڪم جاني ڊيئر سر پليز مشي جي پش ۾ هٿ وجهي سلام ميري پياري دوست ڊاڪٽر صادق دل کي ادا مشي جي پش ۾ هٿ وجهيو ته وٺو يا چئين ته کائي ڇڏيان مشي کي تري ڪري جناب اينڊ ڪير اسان سان گڏ آهن رضا خان خان محمد خاصخيلي عبدالوهاب پهوڙ علي رضا اينڊ جيڪي جيڪي ميسيج ڪن پيا انهن کي welcome ڀليڪار حبيب الله ڪوٽڙي کان غريب آباد حبيب الله ڪوٽڙي غريب آباد ڪالوني کان welcome ڀليڪار منهنجا مٺا شهر نوهالا کان ٽريڪٽر ڊرائيور ارباب کوسو welcome ڀليڪار امام بخش ميسر سان گڏ نصرپور کان ڀائي صادق ڪاڪيپوٽو ڪا قسم هي ته همين فوزيا سومرو ڪا سونگ سنا دو پليز پليز سلام ڊاڪٽر عبدالستار لنڊ اينڊ مزمل خان ميسر کي welcome ڀليڪار اوهان خان محمد خاصخيلي جو قسم ڪنهن جو ڪنهن جو قسم ڏنو آهي صادق ڪاسائي جو اڙي ڪاسائي لا سر به حاضر آ سر به حاضر آ فوزيا لا چئو ڀلي پلي ڪريان ٿو هاڻي هاڻي ڪريان ٿو رني ڪوٽ کان راجا کوسو عبدالرحيم کوسو محمد رحيم کوسو حاجي کوسو ادا رميز غلام حسين پلي ڪندا ۽ نه ڪندا ته آئون ريڊيو بند ڪري ڇڏيندس. رميز بھائي پلي ڪر يار ميري پياري دوست شهزاد دل رحمان دل موسٽ welcome بولو اور سونگ سناوو ابي آپ ڪا پروگرام ديک رهي هين موسٽ welcome ميري ڀائي سڪرنڊ کان خان صاحب کوکر السلام عليڪم ادا رميز ڇا حال آهن شو تمام بهترين ڪل پريشان هئا ڇو ادا سلام عبدالمالڪ کوکر بابا سائين سائين بخش کوکر سائين بخش اينڊ ادا عبدالله کوکر کي ادا ڪو ممتاز مولائي جو سونگ ٻڌايو ڊيڊيڪيٽ وڏيرو امام بخش کوکر ويلڊر وڏيرو ڪٿان ٿيو رجنا welcome ڀليڪار. ڪيئن ڇڏيان توکي ڍولڻ جاني توسان پراڻو ناتو آ فوزيا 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 آها. غلام قادر جٽ صاحب، شاهنواز ڇوٽو، علي بروهي بلوچ، منهنجا مٺا welcome, ڀليڪار، فخر اڳلي، عباس علي شاهه سان گڏ آهن، welcome ڀليڪار، علي رضا باجوا اسان سان گڏ آهن، شاعر اڪرم باريچو اسان سان گڏ آهن، خان محمد خاصخيلي، حيدرآباد، welcome, Fauzia Soomro جو مڌر آواز. او بيوٽي ڪريم جي هن پروگرام ۾ خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ آها. ڪيئن ڇڏيان توکي ڍولڻ جاني توسان پراڻو ناتو آ. آها. ڪيئن ڇڏيان توکي ڍولڻ جاني توسان پراڻو ناتو آ. آها. دل ته منهنجي پنهنجي جاء پر روح به تو لاء آتو آ. مون کي مٺا منهنجي محبت کي تو شايد ڪونه سڃاتو آ. شايد ڪونه سڃاتو آ. لک ٿورا تنهنجا مون تي اڃا مون هڪ به ٿورو نه لاتو آ. لک ٿورا تنهنجا مون تي اڃا مون هڪ به ٿورو نه لاتو آ. ڪيئن ڇڏيان توکي ڍولڻ جاني توسان پراڻو ناتو آ. دل ته منهنجي پنهنجي جاء پر روح به تو لاء آتو آ. مون کي مٺا منهنجي محبت کي تو شايد ڪونه سڃاتو آ. شايد ڪونه سڃاتو آ. لک ٿورا منهنجا مون تي اڃا مون هڪ به ٿورو نه لاتو آ. لک ٿورا تنهنجا مون تي اڃا مون هڪ به ٿورو نه لاتو آ. ڪيئن ڇڏيان توکي ڍولڻ جاني توسان پراڻو ناتو آ. ڍولڻ جاني انگريزن دور ۾ هوندا پر هي ڍولڻ جاني به ٻي شيء آ. واه سائين واه. او بيوٽي ڪريم جو پروگرام. खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग आज रमीज़ अली ङोर जो सां गॾु गॾु ॾिसनि पिया जेके उन्हनि खे welcome. Page खे लाइक कजो। माण्हू ई छॾे विया। आहा बाज़ी न लॻाइजो। माता मिठा किन माण्हुनि सां तोखे बाज़ी लॻायो वेठी आहियां। तूं न निभाई मत तुंहिंजी मत तोसां निभायो वेठी आहियां। तुंहिंजे करे मुंहिंजा मोर मिठा मूं रेशमी जोड़ो पातो आ, रेशमी जोड़ो पातो आ। लख थोरा तुंहिंजा मूं ते अञा मूं हिकु बि थोरो न लाथो आ। लख थोरा तुंहिंजा मूं ते अञा मूं हिकु बि थोरो न लाथो आ। कीअं छॾियां तोखे ढुलण जानी तोसां पुराणो नातो आ। BBC global news beat के साथ मैं हूं साद सोहेल। इंडिया के इलेक्शन कमीशन ने ट्विटर से दरख्वास्त की है कि वो दिल्ली असेंबली के इंतखाबात में बीजेपी के एक उम्मीदवार के उस ट्विटर पैगाम को हटा दे जिसमें उन्होंने सियासी इंतखाबात को इंडिया और पाकिस्तान के दरमियान मुकाबला करार दिया था। इस ट्वीट में हिंदुस्तान से मुराद बीजेपी और पाकिस्तान से मुराद दिल्ली की हुक्मरान जमात आम आदमी पार्टी थी। क्या स्कूल के तलबा ये समझते हैं कि एहतजाज करने से कोई तब्दीली आ सकती है और वो इस हवाले से माजी की मिसालों से क्या सीख सकते हैं? मकामी मामला हो या मौसमियाती तब्दीली जैसा आलमी मसला, स्कूल के तलबा दुनिया भर में मुतहरिक दिखाई देते हैं। वियतनाम जंग के खिलाफ एहतजाज करने वाली मैरी बेथ टिंकर ने तलबा एहतजाज से मुतालिक BBC को बताया। तलबा कई बार मुझसे पूछते हैं कि क्या अपने मौक़िफ़ का इजहार करने के लिए मुश्किल में फंसना लाजमी है, और मैं कहती हूँ नहीं, आप इब्तिदा में कुछ ऐसा करें जिससे आप मुश्किल में ना पड़ें। वीडियो देखने आइए bbcnews.com पर। BBC dating app Tinder panic button के अलावा दीगर हिफाजती खसूसियात भी शामिल कर रहा है। इन नए फीचर्स में हंगामी इमदाद, मकाम से बाखबर रहना और तस्वीर की तौसीक शामिल होगी। टिंडर 28 जनवरी से पहले अमरीका में ये खसूसियात पेश करेगा। आपकी राय में ये फीचर्स क्या डेटिंग की तमाम समाजी राब्ते की वेबसाइट्स पर मुतारिफ करवाई जानी चाहिए? अपनी राय दें BBC Urdu के फेसबुक पेज पर। पाकिस्तान और बांग्लादेश के दरमियान 3 T20 cricket मैचों की सीरीज के पहले मैच में बांग्लादेश के 142 रन के हदफ के ताकुब में पाकिस्तान ने 5 विकेटों के नुकसान पर कामयाबी हासिल कर ली। पाकिस्तान की जानिब से शोएब मलिक ने सबसे ज्यादा 58 रन बनाए, जबकि बांग्लादेश की जानिब से शफीउल इस्लाम ने 2 खिलाड़ियों को आउट किया। BBC चीन पूरे मुल्क में सख्त इकदामात उठा रहा है क्योंकि सांस की बीमारी पैदा करने वाले एक नए वायरस से मुतासरा अफराद की तादाद में मुसलसल इजाफा होता जा रहा है। मजीद शहरों ने रिहायशियों को सफरी इंतबाह जारी कर दिया है। फौजी मेडिकल अमला अस्पतालों में मदद फराहम करेगा। बॉलीवुड की नामवर अदाकारा दीपिका पादुकोण गुज़िश्ता साल से अब तक खबरों की जीनत बनती आ रही है, जिसकी वजह उनकी हाल ही में रिलीज हुई फिल्म छपाक और इंडिया की जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी का दौरा है। It's important कि मालती अब सिर्फ अपना नया चेहरा देखे सर्जरी के बाद। जहां दुनिया भर में मद्दाह दीपिका पादुकोण को सराह रहे हैं, वहीं पाकिस्तान की कामयाब फिल्मसाज और ऑस्कर अवार्ड याफ्ता शर्मीन उबैद चनॉय ने भी दीपिका पादुकोण को अपना हीरो करार दे दिया। ग्लोबल न्यूज बीट में मजीद खबरें कुछ देर बाद। Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। दिन भर हमारे चेहरे को फेस करना पड़ता है धूप, पसीना और पोल्यूशन। अब इन सब का एक solution, O Beauty face wash, natural herbal extracts, aloe vera और विटामिन के साथ जिल्द के अंदर छुपी मैल खींच निकाले और आपको मिले कुदरती खूबसूरती बगैर किसी साइड इफेक्ट के। हर तरह के स्किन प्रॉब्लम से छुटकारा। ओ ब्यूटी फेस वॉश हर अच्छे मेडिकल स्टोर और कॉस्मेटिक स्टोर पर दस्तयाब है। मजीद मालूमात के लिए हमारी हेल्पलाइन पर राब्ता करें 0313 628 5341। क्या आप चाहते हैं कि आपके कारोबार की पब्लिसिटी हो लाखों लोगों तक? तो आपके लिए रेडियो बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad लेकर आया है इंतहाई सस्ता पैकेज। तो इस डिस्काउंटेड पैकेज से आप भी फायदा हासिल करें और अपने कारोबार को मजीद बढ़ाएं। अगर आप अपने किसी भी प्रोडक्ट, बीज, खाद, पेस्टिसाइड्स, शादी हॉल, रेस्टोरेंट, शोरूम, अस्पताल, डॉक्टर्स क्लिनिक, स्कूल और कॉलेज, इंस्टीट्यूशंस, हाउसिंग स्कीम और NGOs वगैरह को लाखों लोगों तक मुतारिफ करवाना चाहते हैं तो आज ही राब्ता करें। राब्ते के लिए marketing manager Amir Bakhsh Marri, mobile number 0333 2988 011। Radio Buzz FM 99.4 Jamshoro Hyderabad. सुर ऐं संगीत। साज़ ऐं आवाज़। सिंधूअ जे किनारे तां हिकु मन मोहींदड़ आवाज़। ही आवाज़ आहे बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad जो। ॿुधंदा रहो। Home of great music, Buzz FM. Absolute Radio. Right, जनाब, welcome रग मुदीर बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो प्रोग्राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग आज रमीज़ अली ngोर जवां सां गॾु गॾु तमाम बेहतरीन फार्मूलो ओ ब्यूटी क्रीम वारनि जो, O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial and O beauty hair colour जंहिंजे इस्तेमाल सां थी वञो बिल्कुलु हमेशह हमेशह जे लाइ ख़ूबसूरत। O beauty cream, O beauty face wash तमाम बेहतरीन फार्मूलो अगरि तव्हांजे शहर में मौजूदु न आहे त बिल्कुलु हाणे हाणे नुमाइंदे खे कॉल कयो। नुमाइंदो तव्हांजे इंतज़ार में, नुमाइंदे खे जॾहिं कॉल कंदा तव्हांखे ॿुधाईंदो त O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial किथे किथे मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial तमामु बहितरीन फेशियल आहे ऐं छोकिरनि खे पार्लर ते वञण जी ज़रूरत न आहे ऐं छोकिरियुनि खे सैलून ते वञण जी ज़रूरत न आहे। तमामु बहितरीन फार्मूलो घर वेठे घटि क़ीमत में ख़ूबसूरत थी सघो था। जिन जे चेहरे ते दाणा आहिनि, मोइड़ा आहिनि या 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 जेके बिल्कुलु परेशान थिया आहिनि पंहिंजे चेहरे जे हवाले सां, O beauty cream, O beauty face wash तव्हांजे ॾुखनि, सूरनि, तकलीफ़ुनि खे ख़तमु करे छॾियो आहे। तमामु ई बहितरीन फार्मूलो O beauty cream, O beauty face wash मर्द औरत ॿिन्हिनि जे लाइ न सिर्फ़ जड़ी बूटियुनि मां ठहियल वाहिद क्रीम आहे, जंहिंजे इस्तेमाल सां दाणा, मोइड़ा, मुरझायल चेहरे में रौनक अची वञे। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहियो त बिल्कुलु हाणे हाणे कॉल कयो। नुमाइंदो तव्हांजे इंतज़ार में। नुमाइंदे नंबर आहे 0306 35 35 666 0306 35 35 666। उन खां अलावा कोटली वारा अगरि मूंखे ॿुधनि पिया त टाउन कोटड़ी में हर हिकु दुकान ते मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash town Bihar colony में कोटड़ी में हर हिकु दुकान ते मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash town Husni में Ehsan general store, Rizwan general store उते बि मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash. उन खां अलावा टंडो जाम में ladies market, Tando Jam Rustam road उते बि मौजूदु आहे। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial. अॼु मूं ॿ सवाल लिखिया, 9:30 बजे जा विनर अनाउंस कंदुसि। पहिरियों सवाल इहो त उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? उहो कहिड़ो मुल्क आहे जंहिंजे झंडे में 22 दफ़ा लफ़्ज़ अलाह लिखियलु आहे? ॿियो सवाल, दुनिया में पहिरियों दफ़ो पैराशूट कॾहिं ऐं किथे इस्तेमालु कयो वियो? मोबाइल जे राइट ऑप्शन वञी करे छुआ लिखो, स्पेस ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो 447 करे। पेज are जे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से वहाँ पे आप कमेंट्स करें। अगर आप देख रहे हैं तो पोस्ट को ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करें। Welcome भलीकार अब्दुल वहाब साहब, अमजद अली ख़ास के लिए एंड असां सां गॾु आहिनि अब्दुल जब्बार एंड सेमंग गोपांग, सलमान गोपांग असां सां गॾु आहिनि। Welcome भलीकार सलमान गोपांग असां सां गॾु आहिनि। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial जे हिन प्रोग्राम में। उन खां अलावा आज़म बुरफत मैसेज कयो त एडवांस में वफ़ा कारे खे जेको आहे उहो गानो छा आयो था एडवांस, छा आहे वफ़ा जी? हाणे त थी वई वफ़ा जी, हाणे त बर्थडे थी वई। हाणे त कोट वफ़ाई हाणे थी वई। गिफ्टनि जे पोयां हुआ डेली बर्थडे था करियो, वञो त केॾां वञो, साल में ॿ दफ़ा करियो था बसि अदा असांखे मुल्क छॾिणो पवंदो। वफ़ा कारा ॿुधायो आहे छा वफ़ा कारे जी? I am Rihanna Bloch. सलाम रमीज़ भाई शो how, सलाम रमीज़ भाई how are you? And आपने जवाब दिए रियाना बलोच। Welcome भलीका बखर अगले असां गॾु सिटी खिपरो खां आज़िज़ खोखर साहब welcome भलीकार। मुंहिंजा मिठा मशे जे पुश मां हथु विझी करे तव्हांखे welcome भलीकार चवां। ऐं दीदार खोसो असां गॾु, गुलाब खोसो, बशीर खोसो, फार्म लाखड़ा कूल माइन खां प्लीज़ प्ले पश्तो का सॉन्ग। रमीज़ भाई तव्हांखे पश्तो ईंदी आहे, मूंखे पहिरीं इहो ॿुधायो। हरो मरो। अरे जनाब निज़ाम अली खोसो फराम खानोट का अदा हावर्ड you अदा चिकमुड़ा खानोट वालों के लिए को भी सॉन्ग प्ले कर दिया करो। अब्दुल्ला एंड हसन को सलाम और अली खान को सलाम। वालेकुम अस्सलाम। कहीं तन्ने भागे नजर मारी, टूट गई तेरी मेरी यारी। सलाम ब्रो VIP show, आज आपकी हंसी बहुत अच्छा, आज आपकी हंसी बहुत अच्छी और आपने कहा है कि शो कर रहे हैं, दुनिया बहुत बुरी है, किसी को खुश नहीं देख सकती, नजर लगती है, पर आप हमेशा हंसते रहो। सोमल जामशोरो से मेरी बहन सोमल welcome भलीकार। अहमद अली थई असां गॾु फ्राम गिदू चौक रमीज़ अदा प्रोग्राम ज़बर थी रहियो आहे। मां चयो त मार चोड़ी सफ़ा कुट चोड़ी ला कॾु छोड़ी। हा अदा शहर हबीबुल्ला मोड़ खां नियाज़ मोहम्मद खोसो, यार मोहम्मद खोसो, दलेर हुसैन, दिलबर हुसैन खोसो एंड दिलदार हुसैन खोसो अदा please play Fauzia Soomro welcome भलीकार। Railway colony Kotri खां असां गॾु आहिनि शाइर सिंगार अली हिसबाणी सलाम या अली मदद। रमीज़ भाई please play master Manzoor dedicate Nizakat Ali Hisbani and Rafiq Hisbani. Rafiq किथे आहे? हा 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 छा हसी आहे, हसी लॻो आहे। रफ़ीक कीअं ॻाल्हाईंदो आहे? कोट आज अहमद खान ख़ास के लिए से सागर महमूद याकूब ख़ास के लिए, फारूक अहमद असद अली गुलाम मुर्तज़ा ख़ास के लिए। नज़र से नज़र को नज़र भर के देखा, नज़र ने नज़र को नज़र भर के देखा, नज़र को नज़र की नज़र लग गई। आए आए आए, नज़र ने नज़र को नज़र भर के देखा, नजर ने नजर को नजर भर के देखा, नजर को नजर की नजर लग गई। वाह सही वाह। सलाम वफा एजाज अली जैसी एंड खास के लिए न्यू सेवा सईद आवाज वाले को सलाम। वालेकुम अस्सलाम। विलेज शेख सुमार खां मोहम्मद उर्स रून जो प्रोग्राम ज़बरदस्त अदा। My friends वडेरो शाहजहां दल, डॉक्टर मुनीर दल, एहसान दल, बिलाल दल, कासिम दल, बबर रूंजो खे सलाम। वालेकुम अस्सलाम। चमन खां रज़ा अली युस्तवाणी जवाब आवा ॾिना रज़ा साहब welcome भलीकार। हाँ जो आज़म चयो त बर्थडे अॼु राति कारे जी बर्थडे आहे, शादी त हाणे कोन थींदी, रिटायर आहे पाण। कारा हैप्पी बर्थडे वफ़ा अनवर हाजाणी खे बर्थडे लाइ सॉन्ग विझी विश कयां थो। हीअ त सॉन्ग मुंहिंजी दिलि जी आवाज़ आहे कारा। कारा वफा राज हैप्पी बर्थडे एडवांस में अगवे तरफ़ां सॉन्ग आहे एडवांस सॉन्ग आहे प्ले न कंदो पर अव्हां जे लाइ प्ले कयो वफ़ा। तक दिना दिन दिना दिन तक दिना दिन दिना दिन तक दिना दिन हम बादशाह वफा बादशाह वफा बादशाह वफा। दमदम दरिया जोड़ पंहिंजो हलंदो शीदी बादशाह वफ़ा एतिरो त डाउन थी वियो आहे, अंधेरे में निकिरी वेंदो आहे न, घर वारा परेशान वियो केॾां, पोइ रोशनियूं मटे लाइटूं हणी ॻोल्हींदा आहिनि। ओ ब्यूटी क्रीम जो पोचो असां करायो, ओ ब्यूटी क्रीम असर ई न पई करे, ड्रम में विझी करे पूरे खे पोचो कयो तॾहिं वञी साफ़ थियो आहे। वफ़ा खे हाणे केरु साफ़ करे? ॿुधो हाणे अंदर असांजो उजलो उजलो हर माण्हू खे सम्झूं प्यारो। वफ़ा हाणे ॿुधजो, वफ़ा था विड़िया आहिनि घर वारा, छा चवंदा ॿुधजो। छा चवंदा? वफ़ा आहे कारो, असुल खां ईअं हो। हा ॿुधजो वफ़ा ते। असीं तुंहिंजा माण्हू चबींदासीं ॾाड़ू, ही ककल कहिड़ी, सती पहिराए, अचो गो पायां, अचो गो लीअ, बाल मुंहिंजा ॾींहं, ॾींहनि कई कचहरियूं, अला ॾींदो अबे खे, सोन पराईंदो भेणनि खे, हीरा मोती नूहनि खे, भला घोड़ा पुटनि खे, मंडी कॾे दाई खे, मंडी कॾे दाईअ खे। वफ़ा I love you. वार मुंहिंजा आहिनि, वार असांजा गुंडीअ वारा, पोइ बि मुंहं में गुंड न पायूं, आणियूं चाढ़ियूं रीत असांजी, कुर्ब ॾियूं ऐं कुर्ब कमायूं। जनाब टाइम हो रहा छोटी कमर्शियल ब्रेक का। कमर्शियल ब्रेक बाद आपकी लाइव कॉल भी शामिल करूंगा, आपके कुछ मैसेज भी हैं, 9:30 बजे अनाउंस करूंगा और लाइव जो देख रहे हैं उनको कहूंगा टाई टाई बाय बाय। अब मैं आइडियो में आऊंगा लाइव और सबकी मेहरबानी जो पोस्ट को शेयर किया उन सबकी मेहरबानी। Welcome Malik बखैर, पोस्ट को ज्यादा से ज्यादा शेयर भी करना। अभी टाइम हो रहा छोटी कमर्शियल ब्रेक का। रमीज अली अभी आया। आप Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइल।